चार्जर वाला बनता तार मोहे तो मारा तार चला लागो कबो ना दे बसा बक्सर लागा लागा बा जगह हेलो हेलो बा खड़ा रहो जरा खड़ा रहा तारीख और दवाई देता नहीं हम खड़ा रहो लगा लगा तबला ले लो तबला ले लो अतल लागो ले ला तबला धर के सूता रहे खाना के अरे तोरा के कॉल पर लग रहा चुती है वाह पुराई बाबा अतनी मोहनी मूर्तिया देखाई बाबा अतनी मोहनी मूर्तिया देखाई बाबा मोहिनी रूप भोला बाबा कहले विष्णु जी से कि तनी मोहिनी रूप हमरा के दिखाई कौन ऐसा रूप हो हमारे दिलवा के ललसा हमारा दिलवा के ललसा पुराई बाबा अतनी मोहनी मूर्तिया देखाई बाबा अतनी मोहनी मूर्तिया देखाई बाबा कहले कि ना ई रूप जोगी लायक ना हो ई रूप जोगी देखी है तब भोगी हो जाए हैं ई रूप रौरा लायक ना हो कहले कि ना रौरा दिखावे के मूर्तिया दिखाएं अरे अरे मूर्तिया दिखाई हमारा के मोहनी मूर्तिया दिखाई हमारा के मूर्तिया दिखाई हमारा के मोहनी जौना घरी समुद्र के मंथन होखे लागला देवलोक का रूप धके अमृत पियवनी तो देवलोक का रूप धके अमृत पियवनी देवलोक का रूप धके अमृत पियवनी अब भासमाय सुरवा के क्षण में जरावने वो कौन रूप है जे भासमासुर देखिए के जर गई उहे रूप आज सोझा बनाई हमारा के मोहनी मूर्तिया दिखाई हमारा के मोहनी मूर्तिया दिखाई हमारा के मोहनी जान गईले विष्णु जी जान गईले जी मन है ना देखे हैं भाव लगी भैया खड़ी हो जा त लीला खोइले एगो वह लैया जे बाबू ले ले जइहा अरे हमरो समान हो कि पूछे हैं जवान सुगना मोहिनी रूप का विश्व सुंदरी विष्णु जी रूप लगले देखावे त लीला कोइले एगो अरे विष्णु भगवान त देख के गुमान
बहुत बहुत रुपये पुरस्कार अंकल बाबा हमारे के दिल बनी हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन बाबा। ए बाबुआ अंतर ध्यान होई गईले नारी रूप धर के अइले अंतर ध्यान होई गईले रूप धर अंतर ध्यान हो गईले और नारी रूप धर गईले देखले जे बसंत ऋतु आ गई बसंत ऋतु आ गई मौसम सुहाना हो गई मौसम ठंडी हो गई आहा नहीं कोइले त्रिपुरारी पहचान रे देख के कुमार नहीं कोइले त्रिपुरारी पहचान देख के कुमार अध्यक्ष भइल बड़े एक मिनट में तार छोड़ा दे अध्यक्ष एक जूता में भैया देखले का कि साया सारी चोली देख के साया सारी चोली उनको मन गइले डोली देख के साया सारी चोली मन गइले डोली तब भोला बाबा चाहले कि अब मिले के चाहिए बाबा मिले खातिर भइले परेशान रे देखी के बाबा मिले खातिर भइले परेशान देख के गुमान बाबा के अब बाबा सोचले उनकरा के भर अंकबारी धरी आ उ भाग जास सोचस बाबा की धरी तले दूर चल जा बाबा सोचस की धरी तले दूर चल जा कहले के सुंदरी तड़पाव तरह धई के आवत रे रहनी सुंदर जनाना देख के सूरतिया हे भैया काम वासना ऐसा चीज है काम के बान लगे तन में तब एथी में हुरा जब काम के बान लाग जाए देही में तो कुछ निक ना लगे देख के सूरतिया हो गइल दीवाना देख के सूरतिया हो गइल दीवाना देख के सूरतिया चल गइल पाजरा तुरंत जाटा चल गइल पाजरा तुरंत जटा धारी ना ठीक बा ब्याहु वस्त्रालय ओम प्रकाश भैया के प्रणाम करब अतनी मंच पर बुलाई आई 500 रुपया हमरा के दिले बने पुरस्कार दोनों आदमी संग है मुन्ना ठेकेदार साहब मुन्ना ट्रेडर्स दोनों आदमी संग है एक को माला से स्वागत हुई हमने के है का बा हमने के मले नु बा दहो तनी माला द ब्याहुत वस्त्रालय आ मुन्ना ट्रेडर्स ओम प्रकाश भैया ओसे का ई कोनो जरूरी बा हाफ पैंट से का हरवा लयदार बनी आई है ना देखी मैले में धइल है नहीं
दोनों आदमी आई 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 आए हो सका हो जाए मंच को आएंगे जाते दोनों आदमी संगे हाँ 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 दोनों आदमी एक को माला दे अब फिर आवाज सब चल जाए हमने के लगे कुछ बा हमने के इहे बाजे माला दो अब माल ले लो माल हो जाए सुभाष सिंह जी की तरफ से 100 रुपया पुरस्कार तनी ताली बाज जाए दोनों भैया के नाम हम रवा के दे तने आओ कर बाद में हमारा भैया के हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा मान सम्मान बन रहे रवा सब चलिए ई रवा सब के प्रेम बा रवा सब के स्नेह बा हार्दिक हार्दिक स्वागत बा चल गईले पंजरा तुरंत जटाधारी आ कहे लगलन कि कहाँ चलू ए प्राणो जन जाय अकेले बटे बाउर जमाना देख के सुरतिया हो गईले दीवाना देख के सुरतिया हो गईले दीवाना देख के कहले विजयया बतावा अपन अरे तार नाम का हो हमके पराया मत जानयो न साचे बतावा जो निकर बहाना देख के सुरतिया हो गईले दीवाना देख के सुरतिया हो गईले दीवाना देख के सुरतिया भोला बाबा का कहले कि मोहिनी रूप के नजदीक जाके अब हर अकवारी धैले हे तरी हो कने है तरी भरी अकवारी धैले तारा भावना तारा चिन्हला अरे भरी अकवारी जब धैले तो जौन उनकर मणि रहे अस्खलित हो गई तब विष्णु भगवान अपना रूप में आ गए अपना रूप में जब अइले कहले जे बाबा आंख खोली आ हेकर उपाय करी का होई कहले कि चली जा कंचन गिरी पर्वत पर अंजना तपस्या में लीन बड़ी जी अंजना तपस्या में लीन बड़ी केकरा श्राप से अपना माता अहिल्या के श्राप से काहे से कि गौतम नारी श्राप बस 500 खुला दे दो उपल देह धरि धीर चरण कमल रज चाहती कृपा करहु रघुवीर गौतम ऋषि जब अपना धर्म पत्नी अहिल्या के श्राप दिले कि जा तू पत्थर हो जा वही लगले अहिल्या भी अंजना के श्राप दिले रहले कहली कि जा तारा के श्राप देतने कि तारा बिना बियाहे भइले तारा लइका हो जाए अपना माता के श्राप से श्रापित बड़ी चली जाओ ये कंचन गिरी पर्वत पर अब दोनों जना जोगी के भेष भके आ अंजना जहां तपस्या में लीन रहली ओइजा पहुंचल वालो आ कहतालो का कहतालो जे सुन बाबूनी अरे बताव बात साचा काहे बन में बारू अब ही उमरिया तोहर काचा काहे बन में वही उमरिया तोहर काचा काहे बन में बारू अंजना सोचली ये साधु महात्मा हलो हमरा आश्रम पाइल वालो कुटिया पर कहतलो धई के जोगिन के भेष छोड़ले बाड़ू गांव दे धई के जोगिन के भेष छोड़ले बाड़ू गांव देश कावना जे बतिया के लागल बाट दिल में ठेस रहेलू अकेले धोके साधु लोग के ढांचा काहे बन में बाड़ू मुन्ना मार्बल नीरज कुमार बैठा गुड़िया तने है काहे बन में बाड़ू अब वही उमरिया तार कांचा जान गई अंजना कि ए लोग के हमरा सत्कार करके चाहिए साधु बाबा कहलो जे ना
हमनी के सबकरा हाथ के छुअल पानी ना पी ले जाए जे जब तक हमनी के हाथ से गुरमुख ना हो खबो तब तक तारा हाथ के छुअल पानी हमनी के ना पियब तब कह लीजिए कौना बात के दिक्कत बा अब ऐसन मुहूर्त कबो आई ना अंकल बाबा ऐसन कबो मुहूर्त ना आई अरवा सब आइले बनी तो हमरा करवा सब गुरमुख क दी तो जमन शंकर जी के मड़ी रहे विचार करब गुरमुख कइल आ जौन शंकर जी के मड़ी रहे वायु देवता काहे कहल गइल पवन के पुत्र शंकर सुवन केसरी नंदन आ पवन के पुत्र काहे कहल गइल काहे विचार करो शंकर सुवन माने शंकर जी के अंश हमें हनुमान जी पवन देवता तेज चलले हवा के वेग तेज चलल अंजना के कान के द्वारा मरी जौन बा गर्भ में स्थापित करावल गई पवन देवता तेज चलले आ केसरी जी के निरीक्षण में पलैले ऐसे कहल गई केसरी नंदन नंदन कहल गई नु अब घर बड़ा गई कहले कि हमरा संग त छल हो गई हमरा संग छल आप लोग कह दी कहले जना तारा के वरदान देता ने कि जौन पुत्र हुई हैं विश्व विख्यात हुई हैं बलवान हुई हैं बुद्धिमान हुई हैं विद्यावान हुई हैं कहलो जे लाल हुई हैं ए गोरी जानी सब संसार जन कर चिंता मन में अल्लाह ले फल करी है यार जन कर चिंता मन में अरे अल्लाह ले फल करी है यार जन कर चिंता मन में अरे अल्लाह ले फल करी है यार जन कर चिंता मन में दोनों जना वरदान दिहलो कहले जे कहले विजयया गवैया हो जाई बवाल त नान्हे उमरिया गुजरिया अजब ऊ करी है कमाल नान्हे गुजरिया हनुमान जी के जन्म के दू गो डेट बा कौन कौन ई जौन प्रसंग गौले है इनकरा अनुसार हनुमान जी के जन्म भइल चैत में आ जौन हम प्रसंग गौने हा ओकरा अनुसार हनुमान जी के जन्म भइल कार्तिक में कार्तिक में दू गो साल भर में हनुमान जयंती मनावल जाला विचार करब तो हनुमान जी के जन्म भइल एक लाइन में सोहर मंगल हमनी के माता बहन बेटी लोग बैठल बोलो तो एक लाइन में गाई और बाद में लयदारी गाई जरूरी बा हाँ आ कहे से कि सोहर में मोहर लागे खड़ा हो जाओ तके करा तीरी आवा गर्भ से हो कहावा बसर ले ली कहावा बसर ले ली हो एललना एललना के कर भइलन सुंदर लाल महलिया उठे सोहर के कर भइलन सुंदर लाल महलिया उठे सोहर सोहर को सुंदर सोहर पर हमारा पप्पू सिंह जी हमारा के दिल बने पुरस्कार सोहर पर माता बहन रवो सब दे सकत सोहर पर रवो सब दे सकत नहीं कह से कि हनुमान जी का सोहर होता यह बबुआ कहवा में जन्म ले नहीं देखिए हमने के माता जी भैया बढ़ा दी माता जी कौन नाम से भरत सिंह जी हमारा के दिल बने पुरस्कार माता जी के नाम पर बबुआ उतनी बढ़ा दो माई के नाम पर ईश्वर पर पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा मान सम्मान यही तरी बन रहे
अच्छा अच्छा चलिए ठीक बात नाम ना बोलो चलिए नाम ना बोलो हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा है चाची के तरफ से पुरस्कार बा नमवा चाची एकरा घर से दीपक बाबू के माता जी सोहर बदले बने पुरस्कार माई तनी बढ़ा दो अमित जी के मम्मी माई के तरफ से मिलल बा पुरस्कार कहवा में जना मिले राम जी तो कहवा कौन है जन्म में कहवा कौन है जन्म में हो ललना भाई देखिए सोहर पर नमवा प्रदीप भैया ललना कहवा में जन्मे हनु मानत तीनों घरवा सोहर हो रहो मानत ललना कहवा में जन्मे हनु मानित तीनों घरवा सोहर हो रहो ललना बहुत बहुत रुपया है देखा बबुआ हे सोहर पर पुरस्कार चाचा किशोर सिंह जी की तरफ से बहुत बहुत रुपया पुरस्कार जुग जुगालिया सुलाला भावना भाग जागल हो जुग जुगालिया सुलाला भावना ए ललना लाल होई है गुलाबा